आप जम्मो संगवारी मन ला जय जोहार। छत्तीसगढ़ सिनेमा के इतिहास म पहली बार फुल कॉमेडी के तड़का भैरा काका लेके आवत हे 5 जुलाई के सिनेमा घर म हंडा, जेमा भैरा काका अमलेश नागेश के साथ कॉमेडी में तड़का लगाही। फूफू, अनिल सिन्हा, हीरोइन अमृता कुशवाहा, पप्पू चंद्राकर के साथ एक से बढ़ के एक दिग्गज कलाकार मन सिनेमा घर म हंसाए बर तैयार हे संगवारी हो। म्यूजिक दे हे छत्तीसगढ़ के युवा म्यूजिक डायरेक्टर ओमी स्टाइलो जी ह। हंडा फिल्म के निर्माता मोहित कुमार साहू जी ह हरे संगवारी हो। हंडा फिल्म के निर्माता मोहित कुमार साहू जी हरे संगवारी हो। फिल्म के निर्देशक व कहानी अमलेश नागेश, पटकथा जैक नेताम, डीओपी व प्रोडक्शन डिजाइन रजत सिंह ठाकुर के हरे संगवारी हो। सह निर्देशक हे बॉबी सोनी नागवंशी, कोरियोग्राफर हे चंदन दीप, गीत व संगीत हे संगवारी हो ओमी स्टाइलो, कलाकार हे अमलेश नागेश जी हे। अमलेश नागेश जी के साथ अनिल सिन्हा जी हे, अमृता कुशवाहा जी हे, नीरज उइके, विनायक अग्रवाल, जीतू दुलरवा, धर्मेश साहू, अमित गोस्वामी, लतीश भांगे, रुद्र राजपूत, मोहित जोशी, हेमलाल कौशल, राजेश पंड्या, स्वर सुनील सोनी और अनुपमा मिश्रा जी के मधुर स्वर हे संगवारी हो। अरेंजर हे प्रफुल्ल बेहरा जी, प्रोग्रामर हे बीजीएम मनोहर यादव, स्टूडियो हे नील स्टूडियो कटक, डबिंग होय हे संगवारी हो जितेंद्रियम देवांगन आलाप स्टूडियो के द्वारा, एडिटर हे गौरांग द्विवेदी, उमेश ध्रुव, वीएफएक्स प्रवीर दास, डीआई हमिंग बर्ड के द्वारा हे संगवारी हो। तो बहुत ही मनोरंजक मूवी देखे ल मिली संगवारी हो हंडा, जेमे कॉमेडी के फुल डोज आप मन ल मिली संगवारी हो। त आप मन ह 5 जुलाई के अपन नजदीकी सिनेमा घर में जाके बिल्कुल हंडा मूवी ल देखू और मया दुलार देहू संगवारी हो। संगवारी हो, हंडा गाना के ए गोरी ए गोरी वो एल्बम ह संगवारी हो 8 दिन में 2.5 मिलियन व्यू ला पार कर गे संगवारी हो। और बहुत ही सुघर गाना है। आप मन ह अमलेश नागेश के सीजी के वाइन यूट्यूब चैनल में जाके ए गोरी वो ए गोरी वो गाना ला आप मन देख सकत हो संगवारी हो। भरपूर मया दुलार देवव ए गाना ला। आप मन ह जाके सीजी के वाइन्स यूट्यूब चैनल में जाके देखव संगवारी हो और आगे अपन मया दुलार देवव और ए गाना ला शेयर करो संगवारी हो। बहुत ही सुघर गाना है ए गोरी वो ए गोरी वो। और एकर जो गायक है संगवारी हो सुनील सोनी जी है और अनुपमा मिश्रा के बहुत ही सुंदर गाना है संगवारी हो। संगवारी हो, छत्तीसगढ़ के जाने माने निर्माता मोहित कुमार साहू जी ह लेके आत हे बैक टू बैक फिल्म संगवारी हो। संगवारी हो, दिलेश साहू और अनिकृति चौहान के छत्तीसगढ़ी सिनेमा इतिहास में बहुत ही अच्छा फिल्म आने वाला है संगवारी हो। 27 दिसंबर के आप मन ला सिनेमा घर में भूचाल मचाही और देखे बर मिली आप मन ला संगवारी हो जानकी भाग 1, जे ह संगवारी हो हिंदी और छत्तीसगढ़ी वर्जन में आप मन ला देखे ला मिली संगवारी हो। एकर जो ऑफिशियल डायरेक्टर है कौशल उपाध्याय जी है, प्रोडक्शन डिजाइन रजत सिंह है संगवारी हो, म्यूजिक मोनिका वर्मा जी के है संगवारी हो, तोशांत सिंह जी के है, कोरियोग्राफर बाबा बघेल जी है संगवारी हो। दिलेश साहू और अनिकृति चौहान के बहुत ही मजेदार आप मन ला गॉसिप देखे ल मिली संगवारी हो। तो आप मन हा एकर इंतजार करो और बहुत जल्द आप मन ला आगे देखे ला मिली संगवारी हो। बहुत ही अच्छा फिल्म जानकी, राम के जानकी नाम से ये संगवारी हो। एन माही फिल्म प्रोडक्शन के बैनर तले फिल्म आही संगवारी हो 4 अक्टूबर के चंदा मामा, मोहित साहू कृत चंदा मामा, कलाकार दिलेश साहू जी संगवारी हो, दिया वर्मा और मास्टर अंश संगवारी हो, निर्माता एवं कहानी मोहित साहू के द्वारा होही संगवारी हो, निर्देशक अभिषेक सिंह है, संवाद सुशील श्रीवास्तव के संगवारी हो, गीत संगीत मोनिका वर्मा और तोशांत सिंह के। तो बहुत ही जल्दी आप मन ला संगवारी हो 4 अक्टूबर के देखे ला मिली चंदा मामा, मोहित साहू कृत छत्तीसगढ़ी मूवी है संगवारी हो। तो बहुत ही आप मन ला मनोरंजक फिल्म देखे ला मिली संगवारी हो। आगे बैक टू बैक आप मन ला 3 मई से आप मन ला देखे ला मिली संगवारी हो मोहित साहू कृत गुइयां 2, जेकर प्रोडक्शन एवं छायांकन करे हे संगवारी हो रजत सिंह राजपूत ह। और एमे संगवारी हो आप मन ला देखे ल मिली अमलेश नागेश और दिलेश साहू के जबरदस्त रोल और अभिनय आप मन ला एमे देखे ल मिली संगवारी हो। तो आप मन ह एकरो इंतजार करो और बहुत जल्द आप मन ला देखे ला मिली संगवारी हो 3 मई से। और संगवारी हो 28 नवंबर 2025 में आप मन ला देखे ला मिली संगवारी हो मोर जोड़ीदार 3, प्रोड्यूसर डायरेक्टर और एक्शन है संगवारी हो मोहित साहू जी के और डीओपी है संगवारी हो रजत राजपूत के संगवारी हो। तो संगवारी हो एन माही प्रोडक्शन के बैनर तले आप मन ला देखे ल मिली संगवारी हो बैक टू बैक छत्तीसगढ़ी मूवी। तो संगवारी हो आप मन इंतजार करो और बहुत जल्द आप मन ला देखे ल मिली। तो आप जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।